सब दिन में रात भरे खटल बा। लागे कौन सब दिन में रात भरे खटल बा। रे सखी रे सहिया के गमछिया में टिकुलिया सटल बा। रे सखी रे सहिया के गमछिया में टिकुलिया सटल बा। लागल जब पाता घटना पहिले घटल बा। लागल जब पाता घटना पहिले घटल बा। रे सखी रे सहिया के गमछिया में टिकुलिया सटल बा। रे सखी रे सहिया के गमछिया में टिकुलिया सटल बा। धरी जब पाजा चंदन दूरे हटल बा। धरी जब पाजा चंदन दूरे हटल बा। रे सखी रे सहिया के गमछिया में टिकुलिया सटल बा। रे सखी रे सहिया के गमछिया में टिकुलिया सटल बा। साथे निकल के वो घरवा से जाला पूछले कहाँ जाला हम पे झझुआला। लागे कौन सब दिन में रात भरे खटल बा। लागे कौन सब दिन में रात भरे खटल बा। रे सखी रे सहिया के गमछिया में टिकुलिया सटल बा। रे सखी रे सहिया के गमछिया में टिकुलिया सटल बा। राकेश राज, विशाल मार्केट, भेलाही मेन रोड, मुसहरवा। मोबाइल नंबर 72 50 40 54 15।